जय डुग्गर, जय डोगरी। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। सूरी पुत्री तवी, एह्दे जेह्ड़े कंढे न, उ'नेंगी साबरमती दी तर्ज उप्पर जेह्ड़ा विकसित करने दा जेह्ड़ा मसौदा त्यार कीता जा करदा ऐ। कम्म बी जेह्ड़ा बड़ा सारा मसौदा त्यार कीता गेआ ऐ ते लेकिन हालत उत्थै दी किश होर ऐ। अगर तवी दे चौथे पुल दी गल्ल करचै तां उत्थै ओह्दे कंढै जेह्ड़े, तवी दे कंढै जेह्ड़ा शैह्र दी गंदगी जेह्ड़ी सुट्टी जा करदी ऐ, लोकें दा घरै दा मलबा जेह्ड़ा ओह् बी जेह्ड़ा उत्थै सुट्टेआ जा करदा ऐ। इक बक्खी जेह्ड़ा स्मार्ट सिटी दी तर्ज उप्पर जेह्ड़ा जम्मू गी बनाया जा करदा ऐ, स्मार्ट सिटी बनाया जा करदा, लेकिन दूई बक्खी जेह्ड़ा जम्मू दा कूड़ा करकट ऐ, गंदगी ऐ, ओह् जम्मू दा थमां शैह्रै चा चुक्कियै जेह्ड़ा तवी दे कंढै जेह्ड़ी सुट्टी जा करदी ऐ। एह्दे बी तुस जेह्ड़े दक्ख जेह्ड़े आए न, ओह् तुस दिक्खी सकदे ओ। तवी दे कंढे दा एह् हाल ऐ, जेह्ड़े उत्थै गंदगी बगैरा जेह्ड़ी सुट्टी जा करदी ऐ ते उसगी लेइयै लोकें जेह्ड़ी एह् तवी दा जेह्ड़ा चौथा पुल ऐ भगवती नगर, उत्थें दे जेह्ड़े दक्ख जेह्ड़े तुस दिक्खा करदे हे। इक बक्खी जेह्ड़ा तवी दे सौंदर्यीकरण दी जेह्ड़ी गल्ल कीती जा करदी ऐ कि ओह्दे कंढे दे विकसित कीता जाग, दूई बक्खी जेह्ड़ा उत्थै मलबा जेह्ड़ा सुट्टेआ जा करदा ऐ। किश जिम्मेदारी साढ़ी बनदी ऐ, किश जेह्ड़ी प्रशासन दी बनदी ऐ कि इसगी जेह्ड़ा साफ सुथरा जेह्ड़ा रक्खेआ जा, लेकिन ओह्दे बावजूद बी जेह्ड़ी शैह्र दी गंदगी ऐ जां घरै दा मलबा जेह्ड़ा चुक्कियै उत्थै सुट्टेआ जा करदा ऐ। इक बक्खी शैह्र गी साफ कीता जा करदा, दूई बक्खी जेह्ड़ा उत्थै गंदगी जेह्ड़ी सुट्टी जा करदी ऐ। ते जेह्ड़े उत्थै दे मकामी लोक न, उ'नें बी एह्दे उप्पर जेह्ड़े सोआल जेह्ड़े चुक्के न ते केई जेह्ड़े आरोप बी लाए। आओ तुसेंगी दस्सने आं उं'दा केह् गलाना ऐ ते फ्ही एह्दे उप्पर गल्लबात करने आं। सर, जो सूर्यपुत्री का है, एक सूर्यपुत्री का एक कमेटी बनी हुई है सफाई करने के लिए, तो वो भी जाते हैं। जो नवरात्रे होते हैं, नवरात्रों में अपना कैंप लगाते हैं, हाँ जी, प्लास्टिक नहीं लेना, ये नहीं लेना, उधर नहीं करना, इधर नहीं करना, बस उसके बाद कोई नहीं मिलता। तो मैं बात करूँ आपके जो तवी का फोर्थ ब्रिज है, उसके सामने अगर आप अपना कैमरा लेके जाओगे तो क्या पता आपको भी शर्म आ जाए। म्यूनसिपैलिटी का कचरा उसी में, जो आगे पीछे वाले लोग हैं वो उसी में। अब इस समय यात्रा आई हुई है, तो यात्रा का तो चलो इनका टूरिज्म वालों ने अपना अरेंजमेंट किया हुआ है, वो तो अलग से चलता है। तो प्लस इनको चाहिए कि म्यूनसिपैलिटी का जो डंपिंग यार्ड है, वो डंपिंग यार्ड भी आधा अंदर तो आधा बाहर। तो ये जो स्वच्छ अभियान ये कहाँ चल रहा है, तो क्या चल रहा है, हमको कोई समझ नहीं आ रहा। लोगों को दिखाने को है, हाँ जी, स्मार्ट सिटी है, ये है, वो है, पर स्मार्ट सिटी ये सड़कों पे लुक डाल के या तारकोल डाल के या थोड़ा करके या लाइनें डाल दी, सफ़ेद लाइन डाल दी, कोई पीली पट्टी डाल दी, कोई लाल पट्टी डाल दी, इससे वो स्वच्छ अभियान पूरा नहीं होता। स्वच्छ अभियान वो पूरा होता है कि लोगों की हेल्थ के बारे में केयर करो, लोगों की हेल्थ के बारे में केयर करो। लोग हेल्थी होंगे तो स्वच्छता अपने आप आ जाएगी। और ये खाली कागजों पत्रों में बैठ के, हाँ जी, वो हमने स्वच्छ कर दिया है, वो उधर बैठे फाइलों में मीटिंग की, चाय पानी पिया, चलते बने। उसके बाद यहाँ तो लीडर इनको वो जो हैं इस समय गवर्नर साहब को आदमी डिप्यूट करने चाहिए हर एरिया में, भाई अपने अपने एरिया में चक्कर लगाओ, भाई उसमें गंदगी कहाँ पर है। फिर है कि क्या पता आपको 15-20 दिन में या महीने में अंदर अंदर आपको ये वो नज़र आए कि हाँ जी, स्वच्छ भारत या स्वच्छ J&K UT हो रही है। तो मेरे हिसाब से जो ये कागजी कार्रवाई से स्वच्छता तो आती नहीं है। कागजी कार्रवाई हम भी बोलेंगे, हाँ जी, मेरा कागज़, मेरे साइन कर दिया, बहुत सफ़ेद कागज़ जा रहा है, पर सर, यहाँ तो इनको अगर कचरे की जगह नहीं है तो एक डंपिंग लोकें दी गल्लबात सुनी। लोकें दा एह् गलाना हा कि जेह्ड़ी गैर सरकारी संस्थाएं, अगर नवरात्रें दे दिनें दी गल्ल करचै तां नवरात्रें च उत्थै बड़ी जेह्ड़ी सख्ती बरती जा करदी ऐ, अच्छी बी ऐ। जेह्ड़े लफाफे लेइयै लोक उत्थै बगैरा जेह्ड़े जंदे न तां उत्थै जेह्ड़ी गंदगी नेईं सुट्टो, ओह्दे लेई जागरूक कीता जंदा ऐ। लेकिन ओह्दे बाद जेह्ड़ा संरक्षण दी गल्ल होंदी ऐ, ओह्दे बाद सिर्फ नवरात्रें च गै एह् गल्ल होंदी ऐ, ओह्दे बाद उत्थै कोई बी जेह्ड़ा नेईं होंदा ऐ। ते हालात एह् न कि तवी हून जेह्ड़ी सिकुड़ा करदी ऐ, संगड़ुआ जेह्ड़ी करदी ऐ तवी हून, ते ओह्दे लेई लोकें च जेह्ड़ा, जेह्ड़े उत्थुआं दे मकामी लोक न, उं'दे च मता रोह् ऐ। उ'नें गलाया कि सारी गंदगी जेह्ड़ी इत्थै आइयै सुट्टी जा करदी ऐ। स्मार्ट सिटी बनाई जा करदी ऐ ते उत्थुआं गंदगी आइयै इत्थै जेह्ड़ी सुट्टी जा करदी ऐ। एह् इक बड्डा सोआल ऐ जेह्ड़ा बने दा ऐ कि आखर सिटी गी साफ करने दे चक्कर च तुस जेह्ड़ा तवी ऐ, ओह्दे कंढे गी की जेह्ड़ा बर्बाद करा करदे ओ, की उसगी जेह्ड़ा उत्थै गंद जेह्ड़ा फैला करदे ओ? फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।